आप सभी की सेवा में सोलंकी स्टूडियो के माध्यम से हम दोई जने बढ़िया लोकगीत लेके आ रहे टनाटन। तो देखो जी, हमारे बगल में बैठे जी हमारे हस्बैंड। का बताएं आप लोगन को इनकी हम, जब से हमारो इनके संगे ब्याह करो भओ, वास्तव में इनने हमारे लाने कछु नहीं लुआओ। जो कछु जो पेरे हैं आप लोग दिखाई दे रहो होइए आपको, कछु नहीं पेरे हैं। अकेले देखो जो मंगलसूत्र डारे गले में, इनने कछु नहीं लुआओ। तो देखो जी का कह रहे, सुने आप लोग। अब का से लवा दें भैया, दिखा रही हमारी हालत का हो रही। नहीं तो फंस गए हम रहे। तुम्हारी हालत तो मैं खूब अच्छी दिखा रही, तुम कैसे दिखा रहे हो? चलो बता रहे। बोलो। अरे कां से ला दों, हो कां से ला दों तोखां नथुनिया, कां से ला दों तोखां हार, कां से ला दों तोखां नथुनिया, कां से ला दों तोखां हार। कां से ला दों तोखां नथुनिया, कां से ला दों तोखां हार। कह रहे के कां से लिया दों तोखों नथुनिया, कां से लिया दों तोखों हार। हमें तुम जो बताओ, तो मैं नहीं है पतो कां से ले आऊं। सुनार के इते चलो सो बनवा ले आओ। सुना रही, तो देखो हमाओ गे वो का है के तोरे संगे ब्याह करा के। भगवान कसम, वास्तव में मई किस्मत ही फूट गई। ऐसो लगत है कुआ में जाके गिर के वो मर जाएं। अब जी कोई ऐसो आदमी हो तो का करें और सुनो। के तोरे संगे ब्याह करा के जीवन हो गओ है बेकार। तोरे संगे ब्याह करा के जीवन हो गओ है बेकार। जे कह रही कि मतलब हमारे संगे ब्याह कराओ से इनको जीवन बेकार हो। बिल्कुल वास्तव में हो गओ, मोर सैया बता रहे आप लोगन को। ऐसी तो कोई बात नहीं है, लेकिन चलो। हो बात करो ना तुम अड़बंगी, बात करो ना तुम अड़बंगी, पैसन की बहुतई है तंगी, पैसन की बहुतई है तंगी। तुम्हें सब कछु पता है कि अबे कैसो घर चल रहो और तुम्हें नथुनिया हार चाने, कहाँ से ले आएं? नहीं, नहीं, वो तुम्हारो खर्चा चाहे जैसो चल रहो हो, लेकिन हमें तो चाने हैं। अब तुम्हें कहाँ से ले आते हैं? लेकिन हमारो कहबो है। बोलो। अरे जो कछु है सो काम चला लो। बिल्कुल नहीं चले। चलाने आए अगर रहने हैं तो। अच्छा, नहीं तो भगा देओ का? भाई, का हो गया? तुम्हारे बाप में नहीं है दम भगावे की। अरे जो कछु है सो काम चला लो, कर लो तनक बहुत सिंगार। जो कछु है सो काम चला लो, कर लो तनक बहुत सिंगार। है उतने में काम चला लो। काम उतने में नहीं चल रहो, तुम सोच रहे हुइयो इतने में चल जाए तो वो नहीं चलबे बाओ है। काय से? के धुतिया लाल चमकनू चाने। हम जैसी जब पहरे हैं लाल कलर की। अब या तो इतनी लाल तो पहन रखी है, अब कितनी लाल और पहनने हैं? नहीं, नहीं, जो सस्ती बाई है, इससे महंगी बाई है चाने। अच्छा। और का? के धुतिया लाल चमकनू चाने, पाउडर क्रीम बिना ना माने। काय से के बेबी बढ़ा गए हमारे। तुमने कम से कम जब शादी भई थी, जब लाई थी वो चढ़ाए में चढ़ावे के लाने, जब से हमारे लाने तुमने क्रीम पाउडर नहीं लवाए। का भैया रे, सब जने यहाँ दिखा रहो, क्रीम पाउडर लगो दिखा रहो कि नहीं? नहीं लगो वो, जो ये लगा लो हमने एक जन से मांग के। काए? के धुतिया लाल चमकनू चाने, पाउडर क्रीम बिना ना माने, पाउडर क्रीम बिना ना माने। काय से? के तेल चमेली को है चाने। क्या बात है। चमेली को तेल चाने हमें, हमारे बाल झरन लगे नहीं तर। सुनो, के तेल चमेली को चाने हैं बढ़िया, अच्छो खुशबूदार होत वो। वही हमारे देखो जे सोलंकी भाई सब डारत, हमें वो या चाने। तेल चमेली को चाने हैं बढ़िया, सेंट भी चाने खुशबूदार। तेल चमेली को चाने हैं बढ़िया, सेंट भी चाने खुशबूदार। ओ पाँच है। देखो भैया हरो, इन्हें चमेली को तेल चाने, धुतिया लाल चाने, पता नहीं का का चाने। बिल्कुल सब भैया चाने। हमें तो लग रहो कि ससुर ब्याह ही कराऊ बेकार। नहीं तो काय को करवाओ तू? का पता है तो कि इतनी बड़ी डिमांडें हो जाए। लेकिन हमारा कहबो है का? का है कहबो? इतने जबर न पाँव पसारो, इतने जबर न पाँव पसारो, पैसा बचत न अबे हमारो, पैसा बचत न अबे हमारो। जो सब कछु पता है कि घर में का है का नहीं है, फिर भी इतनी बड़ी डिमांड है। हम तो कत कछु होए चाहे नहीं होए, चाहे खाबे होए चाहे नहीं, तो भी चाने। लेकिन फिर भी हम तुम्हें तसल्ली दे रहे। काहे की? कि तनक रुको, सब कछु हो गए, सब डिमांड पूरी होंगे। नहीं तो कबे जो बूढ़े हो जाए जाओ। हो इतने जबर न पाँव पसारो, पैसा बचत न अबे हमारो। धीरे धीरे ला दो सब कछु, कहना है। ओ धीरे धीरे ला दो सब कछु, ऐसे ते मन को ना मार। ओ धीरे धीरे ला दो सब कछु, ऐसे ते मन को ना मार। कऊ करो मोए।